नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। माफिया अतीक अहमद ऐसे ही ना भू माफिया बन गई। ओकरे द्वारा कुछ संपत्ति जुटावल गई रहे। पिछले 7 साल से पुलिस अब तक पूरा संपत्ति का पता नहीं खे लगा सकत। ओकर बेनामी संपत्ति आज भी मिल रहल बाटे। पुलिस लुकरगंज में अतीक के एक और संपत्ति ढूंढ निकलले बाटे, जेकर जांच चल रहल बा और जल्द ही एके गैंगस्टर एक्ट में कुर्क कइल जाई। वही माफिया अतीक अहमद के खिलाफ पुलिस गैंगस्टर एक्ट में ओकर अवैध कमाई से खरीदल गईल संपत्तियन के कुर्क कर रहल बाटे। अतीक अहमद और ओकरे भाई अशरफ के 15 अप्रैल 2023 के कालविन अस्पताल के सामने गोली मार के हत्या कर दियल गेल रहे। ओकरे मौत के बाद भी अतीक के संपत्ति मिल रहल बाटे। पुलिस करोड़ों के बेनामी संपत्ति ढूंढ निकलले बा और कुछ माह पहले ही नोएडा में अतीक का करोड़ों का मकान कुर्क कइल गेल रहे। एकरे अलावा खूबलाल के नाम से ओकर 12 करोड़ से अधिक की कीमत का संपत्ति मिलल रहे, जेके कुर्क कइल गईल। एही क्रम में पुलिस के अब सूचना मिलल कि लुकरगंज इलाका में अतीक एगो फ्लैट खरीदले रहे और वक्त फ्लैट का कीमत 70 लाख रुपया रहे। वर्तमान में ओकर कीमत 1 करोड़ से ज्यादा बा। पुलिस राजस्व विभाग के मदद से पता लगा रहल बाटे कि अतीक केकरे नाम से फ्लैट खरीद ले बा। वर्तमान में पर केकर कब्जा बाटे और इस तथ्यन के जांच के बाद अतीक के फ्लैट के भी पुलिस गैंगस्टर एक्ट में कुर्क करी। वही होटल बंगाल के पास शाइस्ता के नाम से मिलल करोड़ों के संपत्ति भी कुर्क होके के बा। बता दी कि ऑपरेशन ऑक्टोपस के तहत प्रयागराज पुलिस इस साल के शुरुआत में भी माफिया अतीक अहमद के एक और संपत्ति का पहचान कैले रहे। करेली इलाका में मिलल संपत्ति का कीमत करीब 8 करोड़ रुपया बतावल गई रहे और एक अवैध तरीका से अर्जित कल गेल रहे। पुलिस अधिकारियों का कहल बाटे कि संपत्ति भी गैंगस्टर एक्ट के तहत कुर्क कइल जाई।